सकण प्रेस क्लब में मौजूद आहियां असां वटि गवर्नमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज पीर जो ॻोठ जो प्रोफेसर नज़र हुसैन शन्ना आयल आहे जेको एतिजाज जी प्यादल मार्च ख़ैरपुर खां शुरू कयो अथसि ऐं कराची वञनि पिया आई जी ऑफिस सी एम हाउस ऐं कराची प्रेस क्लब हिननि जो ई एतिजाज जी मार्च आहे संदसि मुतालबो आहे त हिन उते इमदाद शाह ऐं पुट इम्तियाज़ शाह खां उणहठि लखु रुपिया रक़म वरिती हुई जंहिंजो ही व्याज लॻभॻि ॿ करोड़ रुपिया ॾेई चुका आहिनि उन जे बावजूद हू अञा ताईं हिन ॾे पेसा कढियो वेठा आहिनि ऐं हिननि जे मथां एफ आई आर कटे ऐं हिननि खे गिरफ़्तार करण जी कोशिशि पिया कनि हिन काफ़ी चङनि मठनि ॾे पंध बि कया आहिनि पर को हिन जो दाद नथो थिए मजबूरनि हीउ एतिजाज मार्च हिननि शुरू कयो आहे जेको कराची वञनि पिया हिते नादरियुनि खे मां इहो ॿुधाईंदो हलां जॾहिं शूर सां नाइंसाफ़ी थींदी आहे त रियासत ते खोड़ साला सुवाल उभरंदा आहिनि ऐं पोइ जॾहिं उहा नाइसाफ़ी थींदी थी आहे थी त उन सां ई बग़ावत पखिड़िजंदी आहे अचो त तव्हांखे प्रोफेसर नज़र हुसैन सां मुलाक़ात करायूं था ऐं उन्हनि खां पुछूं था त हुननि जो असल मसिलो छा आहे सद जी भटियूं तालका किंगरी ज़िले ख़ैरपुर मीर सां आहे मुंहिंजी पोस्टिंग आहे गोरमेंट गर्ल्स डिग्री कॉलेज पीर जो ॻोठ में मां उतां गुज़िरियल आंचर खां माना अठ अक्टूबर खां प्यादल लांग मार्च लाइ निकितो आहियां वञा पियो कराची आई जी ऑफिस सी एम हाउस ऐं उनखां प्रेस क्लब ताईं वेंदुसि मुंहिंजो प्यादल लांग मार्च जो मक़सदु इहो आहे त उते जेके उतां जा इमदाद शाह ऐं इम्तिहान जिन मूंखे व्याज ते पैसा ॾिना हुया इम्� में उनजे एवज़ मूं हुननि खे ॿ करोड़ खां मथे पैसा ॾेई चुको

असां एॾो वॾो क़दम खंयोसीं त असांजो जीअं अॻिते आवाज़ मथे वञे इन तरह सां असां उतां खां वठी प्रेस क्लबनि जे दोस्तनि खे गुज़ारिशूं कंदा तवस सां असां आवाज़ मथे पहुचाइण लाइ कोशिशूं करे ऐं हींअर प्रेस क्लब मां सकरनि में पहुतो आहियां इहो ई आवाज़ु मथे मोकिलण जे लाइ जी नाज़रीन तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं जंहिं पंहिंजो एतजाज रिकॉड करायो त व्याजिनि जो सतायल आहे ऐं ख़ैरपुर खां निकिरी रस्ते ते जेके बि ख़ाबुरी इदारा यानी प्रेस क्लब आहिनि उते वञी हिन पंहिंजी दाह ॾिनी आहे इन उमेद सां त मीडिया जी मार्फत माना को वाघ धणी मन को रियासती हुकुमरान असांजो आवाज़ु ॿुधे हिन असांखे कचहरी दौरा इहा ॻाल्हि बि ॿुधाई त जेकॾहिं कराचीअ में सी एम हाउस कराची प्रेस क्लब ऐं आई जी ऑफ़िस में वञण खां पोइ बि जेकॾहिं मुंहिंजो दाद न थियो त मां ख़ुदिकुशी करे छॾींदुमि जेकॾहिं हिन ख़ुदिकुशी कई त उन जा बि रियासत ते खोड़ सारा सुवाल उभरनि था इन करे रियासती ज़िम्मेवारनि खे ऐं ख़ैरपुर जी इंतिज़ामिया खे घुर्जे त प्रोफेसर नज़र हुसैन चन्ना सां इंसाफ़ु कयो वञे कादी जावेद सनाई इबरत न्यूज़ सकरन